जय भोजपुरी प्रणाम सब भोजपुरी श्रोतागण के का हाल बा। आशा करता नहीं आप लोग बहुत बढ़िया होखमजा लेके हाजिर बानी आप लोग के बीच में देसी आपके भाषा में भोजपुरिया रिएक्शन जी तिवारी जी पे अकेले अनिकेत के हम मिस करता नहीं लेकिन बाड़े ना जी भैया। पिछला भी रिएक्शन कैनी है पवन सिंह के जोन गाना चुम्मा रहे वो में भी आप लोग मिस कैनी है जा। और एक बार भी एगो बवाल गाना आगिल बा चुम्मा चुम्मा पवन सिंह के चुम्मा। अब खेसारी लाल यादव जी डबल काम कर ले चुम्मा चुम्मा जी भाई। तो खेसारी लाल यादव जी के गाना जो बतावल जा रहा बा काफी धमाल बा। और खेसारी लाल यादव जी के एक और चीज हमरा से मिस हो रहा बा जेकर रिएक्शन आज कल में जल्दी ही लेके आवाला बानी। राजा राम जो फिल्म आइल बा है कमाल के फिल्म बा, कमाल के ऊपर टीजर बा जेकर बहुत ज्यादा बड़ाई और तारीफ और आप लोग डिमांड करते हैं। बहुत जल्दी लेके हाजिर होके वाला बानी जी भैया। बहुत अच्छा लग रहा बा खेसारी लाल यादव जी ऐसा ही चुनल चुनल काम करस जैसे रिएक्शन देवे में भी मजा आवे, उनका फैन के भी मजा आवे, सामने से अगर कुछ सवाल उठाता तो अगर जवाब देवे में खेसारी लाल यादव जी के फैन के साथ साथ हमारे खुद शिकायत रहे कितना ज्यादा आप गाना करता नहीं। आदमी कंफ्यूज होता कि कौना गाना के कही जाओ कौना गाना के ना कही जाओ रिएक्शन जी भैया। लेकिन फिर भी देवी गीत का भी रिएक्शन लेके आवे वाला बानी जब पवन सिंह के भी आई, खेसारी लाल यादव जी के भी कौन कौन हमारा नजर में को दो गाना हम व्यू के हिसाब से चुन ले बानी। लेकिन आप लोग हमें सजेशन नीचे कमेंट सेक्शन में दे सकते हैं जगह कौन गाना के पर रिएक्शन हुई। बाकी रिएक्शन भी देवी गीत के भी हम लेके आजे काल में आई। और इस गाना के पहले चुम्मा आइल बटे एकदम बवाल बा, खूब चर्चा हो रहा बा, फिल्मों के चर्चा बा, अब एक गानों के चर्चा बा कि अमिताभ बच्चन के जो हिंदी फिल्म वाला गाना रहे चुम्मा जुम्मा चुम्मा दे दे कौन तो गाना रहे वो गाना के ही रीमेक बतावल जाता। का बा हम देखले नहीं कि आप लोग पता बा कि आप लोग खातिर बेकरार हम तो आप लोग से ज्यादा रहे नहीं ऐसे बर्दाश्त करे नहीं। बस जनते ने रील पे दिखल गइल बा टीजर में जो देख ले बानी उतने देख ले बानी। हाँ गाना कब तक सुन लहू भी नहीं कहे नहीं कि सुने नहीं लेकिन अब तक सुन ले नहीं। लेकिन ये अभी वीडियो रिकॉर्ड करते हैं लेकिन रिएक्शन देवे जाए नौकर से पहले गाना के एक दो बार जरूर खाली कान में सुनम ताकि शब्द तनी क्लियर हो जाला तो बढ़िया से मजा देवे हमें आवेला रिएक्शन। तो ज्यादा बकवास ना करते हुए चलिए रिएक्शन कर जाओ। और ये बहुत खुशी के बात बा ऐसे खेसारी लाल यादव जी चुन चुन के काम करोस, बढ़िया काम करोस कहे तब ही काम हो। आजकल इंडस्ट्री पब्लिक के टेस्ट सब कुछ बदल रहा बा। एक गाना आई दो गाना आई तो रिएक्शन करे में रिव्यू करे में भी मजा आई कहाँ करे में का कमी बा का खासियत बा का नहीं। अब अतना ना गाना ही आ जाए तो ऐसे ही भी देखा जाओ तो छोट स्टार लोग नीलकमल सिंह होगा, रितेश पांडे होगा और भी स्टार बड़े वो लोग के भी गाना इतना सुंदर सुंदर देवी गीत इतना भोकाल लेवल के देवी गीत आ रहा बा। वो जा खेसारी लाल यादव जी के देवी गीत के बजट जो लगा था बहुत नॉर्मल लगा था तो कहीं ना कहीं अच्छा नहीं लगा। कुछ दिन पहले ही खेसारी लाल यादव जी के आप लोग ही फैन लोग ही कुछ सवाल उठैले रह जा सवाल पूछले रह जा तनी ऐसा ध्यान दी खेसारी लाल यादव जी कहे कि जेने एक तरफ अगर कंपटीशन तगड़ा काम कर रहा बा तो आपके भी तगड़ा काम करे के चाहिए, तगड़ा परफॉर्मेंस देवे के चाहिए। तो ज्यादा बात ना करते हुए चलिए रिएक्शन शुरू कर जाओ चुम्मा चुम्मा गाना के जो ही बहुत जबरदस्त लग रहा बा। उम्मीद बा के कुछ अलग और कुछ खास देखे के मिली कहे कि भौकाल तो एकदम जबरदस्त बन चुकल बाटे। जय भोजपुरी रिएक्शन शुरू कर जाओ। सुर में गाना सीखिए पाधानीसा ऐप के साथ AI पावर्ड पर्सनल म्यूजिक टीचर सारेगामा जी हो। पुरान के आवाज है पुरान के गाना के जी हो। गजब का हीरोइन के नाम एक्टिंग में जोड़ा नहीं एक्टिंग में एकदम रोल में ढल जाले। गजब का हीरोइन के नाम है कुछ भी बोलते हो। अरे लॉलीपॉप वाला गड़ाते हो सुपीराज भोजपुरी फील के बाद भोजपुरी फील के बाद म्यूजिक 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 गड़ाते हो डॉलर उड़ाते हो कहा जगावत बाड़ू नमा चुमा दे दे आवाज दे चुमा अंदाज दे चुमा चुमा दे दे चुमा। हाँ एकदम क्रिएटिव जबरदस्त खेसारी जी का आवाज बड़ा सुंदर लगा था। शॉर्ट लेस एंट्री अच्छा सही बात बा। खेसारी जी भोजपुरी में बारे वो हिंदी का होता है
की हो ना दुमा चुमा दे दे चुमा दे दे चुमा का आवाज बा चुमा चुमा ना दे ओमे जुम्मा बा में चुमा चुमा कब काहे खातिर ले ले बालो मेरा चुम्मा तो बड़ा महंगा है अच्छा मुझे चुम्मे का और मेकअप में बड़ा खर्चा अरे बहुत बढ़िया सिग्नेचर मुझे चुम्मे का खर्चा सही बात बा चुमा दे दे चुमा चुमा दे दे चुमा चुम्मा चुम्मा ना दे चुम्मा चुम्मा ना दे भोकाल देखिए कितना बैकग्राउंड आप ले ये ले ले सारी लाल यादव हवन भाई तनी गाना के चली बैठ जा जो है ना सीधा हो जाता नहीं फिर बात कर ले हाँ तो बात अब कुछ ऐसा बा तनी हीरोइन के नाम का हवा शिल्पी राजा राम फिल्म के तो गाना है अच्छा आकांक्षापुरी जी देखिए मुंह भुला गया आकांक्षापुरी जी हम कहीं के देखल लगा था कंफर्म ना आवत रहे कि हई बहुत जबरदस्त लगा तारी आ गजब के गाना बा ई है ईसन के फ्लेवर ऐसन के क्वालिटी और ऐसन के बजट चाहिए ऐसन के बजट ऐसन के क्वालिटी और ऐसन के जबरदस्त चीज के आपसे उम्मीद कईल जा रहल बा दर्शक के साथ साथ आपके फैंस और हमनी के भी के पर कुछ कह भी पावल जाओ देखिए एगो कुछ ना कहल जाला कि कोनो चीज भी होल जेकरा पे कुछ कहल भी तो जाओ गलत भी निकाले के भी उस चीज में दम होके के तब में गलती हो चाहे सही हो निकाली आदमी चीज अब एक चीज के गुना गलती कहे जाओ ना सही वैसा चीज पे फिर बोललो अच्छा ना लगेला ठीक बा ऐसे आप लोग से पूछनी है देवी गीत के कौन कौन आप चाह दें जा नीचे कमेंट सेक्शन बता दें जा और रिएक्शन कर जाए ठीक बा लेकिन हाँ बहुत जबरदस्त गाना बा गाना में दम बा और गाना बाजे वाला बा का खेसारी लाल यादव जी का आवाज दे दिले बारे तब के लगन में गाना पक्का बाजी और बहुत जबरदस्त बा एकदम भोजपुरिया टच और भोजपुरिया फ्लेवर एकदम रखल गइल बा खेसारी लाल यादव जी भोजपुरी ही गा रहल बाड़े शिल्पी राज जे बाड़ी हिंदी गा रहल बाड़ी और खाली शुरू के हाँ एकदम पुरान गाना नियन एकदम लाग रहल बा उजा जब चुम्मा चुम्मा दे दे चुम्मा उ जब लाइन आवत अनु तो एकदम लागत है कि उहे फील आवत जब आप वो गाना सुनम जब पुरान का तो लागत है एकदम ओइसन के नियन बहुत जबरदस्त बा कमाल के गाना लिखल गइल बा गाना लिखले के बा पिंकू बाबा गाना के लिखले बड़े म्यूजिक विनय विनायक जी दिले बड़े ओह विनय विनायक जी दिले बड़े यही से लाइन डलले बड़े अरे कुछ भी बोलते हो लॉलीपॉप वाला ठीक बा तो बहुत जबरदस्त बा बहुत अच्छा लागला दिल से दुआ बा कि आप लोग मिल के सपोर्ट करी जा खेसारी पवन जी एक होके काम करस खेसारी लाल यादव जी में भी दम बा वो चीज बा लेकिन कुछ वो लेवल के काम अब करे के पड़ी दिल से दुआ बा कि आवस धमाल मचावस और फिल्म और एक्टिंग और डांस में आज भी खेसारी लाल यादव जी के जोड़ा नहीं खे और सच में एक काम पे सही काम के चुनाव कोई बहुत जरूरी बा देखिए भैया आप कतने टैलेंट होके कुछ भी होके कतनो आप बढ़िया काम करता नहीं लेकिन सही डायरेक्शन में ना काम करम नु सही जगह पे काम ना करम तो काम के फिर फायदा ना रह जाए तो ये बहुत बढ़िया बा फिल्म में खेसारी लाल यादव जी से ही उम्मीद बा काहे कि वो एक्टर के अंदर जो क्वालिटी होके चाहिए वो भर भर के खेसारी लाल यादव जी के अंदर बाटे सिंगिंग को लेवल वो कमी नहीं है दूसरा सिंगर पे डिपेंड भी नहीं है तो भगवान के दिहल एगो अलग दिन बाकी का दूसरा पे डिपेंड है ऐसे भी जो एक्टर बड़े उनका डिपेंड रहे के पड़ता इनकर फैन फॉलोइंग बाटे इनका के सुने वाला जाने वाला इनका देखे वाला हजारों लाखों करोड़ों में फैन बाड़े तो इनका भी प्लस पॉइंट बानू अब बाकी दम तो है ये बा तो जरूर बा स्वागत बा खेसारी लाल यादव जी एगो नया ट्रेंड चेंज करो फिल्म के ये उम्मीद बाटे आप लोग भी ज्यादा से ज्यादा कमेंट करी जा शेयर करी जा और बहुत बढ़िया लगा तो ऐसे ही भोजपुरी हमनी के आगे बढ़त रहे दिल गदगद बाटे हमनी के भी कुछ ना कुछ जौन होके अपन राय देते रही जा और आप लोग के बांध के आगे चलत रही जा हमेशा हम बोले नहीं जय भोजपुरी एकता बना के रखी जा जल्दी ही राजा राम और खेसारी लाल यादव जी के देवी गीत के भी का बाटे रिएक्शन लेके आवत हाँ आप लोग से भी कमी का बा कि तनी व्यू बढ़ाई जा मनोबल ही जा तबे न बढ़ेला आप जानते न मनोबल बढ़ी तो और बैक टू बैक रिएक्शन कर ली तो मनोबल बढ़ाई जा जतने लोग अब 10 लोग अभी जे सुनते हैं जा अब आप लोग देख के चल जिम जाना कमेंट करम जाना लाइक करम जाना शेयर करम जा
तो फिर क्या हुई, मनोबल टूटी के ना मनोबल। एक तरफ आदमी कर रहा बा तो उन्हें मार लाखों का हजारों कमेंट भर भर का होता, और आप लोग तो तनी से सपोर्ट प्यार आप लोग भी बनाई जा, मेहनत करे के पड़ी। जय भोजपुरी एकता बना के रखी जा।